कहवाना बरांड के लिपस्टिक लगा के डिस्ट्रिक्ट हिलावे। कौना ब्रांड के लिपस्टिक लगा के डिस्ट्रिक्ट हिलावेलू? तो ए भैया जी तारा नइखे मालूम कौन ब्रांड हो? लंडकमी लकमी मालूम बा कि ना? लकमी ब्रांड के हो, वही लगा के डिस्ट्रिक्ट हिलाओ तरी भौजी। ऊपर वाला झूल गइल बा, नीचे हबड़ के पुल भइल बा। ऊपर वाला झूल गइल बा आ नीचे हावड़ा के पुल भइल बा। ते भैया जी कौन चीज लो ऊपर आके झूलल बा आ नीचे हावड़ा के पुल हो गइल बा? ने विस्तारों से बता देल रहत तो देखब हमरो तो नीचे वाला झूल गइल बा। हाँ बहुत देखा तरह की मार झूलो देख लो तनी बढ़िया से के नीचे झूलल बा। वाह वाह, हावड़ा के पुल हो गइल बा। हावड़ा के पुल देखला बड़ो केंगा झूलला? सोना के चीज समीज छुअता। वाह वाह, कमाल कर दलू ए भौजी, तार सोना के चीज समीज छुअता तो सही है। तो हमनी के सोना के गुली कौन चीज छुअता हो? तनी एहू के बता देले रह तू। तो सोना के गुली का छुअता? पैंट। इनके सोना के चीज समीजे छुए लागता। और कोनो सामान पे की छुएला बा? रहे हीरो गुंडा सखी, दिल लेके भागले गो गुंडा सखी। लेके आइल रहे हीरो हुंडा सखी। तो हीरो हुंडा लेके आई रहे तो तार माने दिलो लेके भाग गइल वो गुंडा। वाह वाह, ते भौजी तू कहवा लिवावत रहलू? तार दिलवा लेके भाग गई। आखिर ओकरा लगवा तू गइल हो तो तार दिल लेके भागल हुई। मिले एगो आए रहे हीरो हुंडा सखी। बाप, इनके मिले एगो हीरो हुंडा से इनके एगो लवर चली आता, वो गुंडा दिले लेके भाग जाता। देख लिया और कुछ लेके ना भागे सोना वोना के चीज। ऐसे कि गुंडा न हो बचिए कर रही हो। मरल भतार तू दूनु ओरी, अबले दुखाता ढोड़ी। तो ये भौजी तार भातारा दूनु ओरी मार देले बा। तार ढोड़ी दुखाता अबेली तो काहे खातिर मोरवले बाड़ू कि तार ढोड़ी दुखाता? इहो एगो गने बा, तो बच के रह। ऊंचा खाला काहे टपतारू? नहीं दुखाई? हाँ तो भाई लोग का हाल चलवा ठीक बा। अगर हमारा वीडियो पर नया आदमी होकर जा तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर देव जा और बेल आइकन को प्रेस कर देव जा कि आवे वाला वीडियो के नोटिफिकेशन मिली। आज के बकचोदी इतना ही, फिर मिलला एगो अगला वीडियो में। तब तक के लिए बाय।